जिंदगी विकड़ी अजीब जिंदगी आ जदे काफलो करबला खान तो केर निकतो आ जो जने काफिलो करबला खान निकतो आ करबला का काफिलो निकतो आ काफिलो हलंदे हलंदे मोजा दोस्त अजीज 19 मंजलो दरमियान में थियो हन हिकड़ी न ब न चार न पंज न 19 मंजलो थियो हन जन मा हिकड़ी या ब ता जे आडो बयान तो कया हिकड़ी मंजल आई आ जे जो नालो आ है मकामे हलब छा नालो आ थोड़ो गाल है ना जो मकामे मकामे हलब जदे उहा मंजल आईया उन मकामे हलब दे एकड़ो ईसाई वडो पादरीया जेके पुत्र जो औलाद ना है उनके न्याणी रब हिकड़ी दिनिया जाल भी ना है बियो को भाती घर जो ना है एकड़ो पिया हिकड़ी धीया उन जी धीयो बे अखन खाना पीना ला दुनिया ईसाई राहबा इंतहाई दौलत मंदा मकामे हलब दे उन जो वडो खजन जो बागा मुजा दोस्त अजीज असबे मामूल पी आई धी पंजे बाग में वेठान अचानक धी थी चवे पापा जी मुझे बचड़ी पापा अज मुखे अजीब अजीब खुशबू अची रही छाची रही आ ओ मुजा दिल पर पापा अज मुखे अजीब अजीब खुशबू अची रही आ जो त खुशबू ता गाल थोड़ी पोते मोटाए हला जद जालिम बेअदब बेहया खोली इमाम आली मकाम जो सिर मुबारक जेदी मल पाजे घर दे खड़ी वियो गाल सजी न तो कया थोड़ी तो करण चाहा मुजा दोस्त अजीज पहरी दीवार क्रॉस करे मुजा दोस्त तनूर जे अंदर इमाम आली मकाम जो सर मुबारक रखी करे साल खंड जे पियो साल उन जी मोमिन हुई आले रसूल सा प्यार करण वारी हुई दरवाजो खड़काए जी जो साल दर खोलियो ही अंदर आयो निहारे चई तुझे जिस्म के ही खून लगो पयो आ जे बागन जो खून आ निहारे जे जालिमन बागन जे खून में धप हुंदी आ इन खून मां त मुश्क ऐं कस्तूरी जी खुशबू अची रही आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह साल के तो चवे तुझो वह मई गुमान चे थी वह मुना है मु भी जिंदगी गुजारिया इंसान जे खून मां थपई दिया हे इंसानी सूरत जरूर आहिन मगर जन जो ही खून ही आम नाहिन खुदा ऐं मुस्तफा जा के प्यारा सुभान अल्लाह पती हला मक्का में हलब ते उन खोली उन जे जाल के न तो खोलिया यो तमा जो उलमा का बुधल किसो हो दो जने मक्का में हलब ते न्याणी खुश थी करे चवे थी बाबा अज मुखे अजीब अजीब खुशबू अची रही आ पी तो चवे बचड़ी मुमकिन सामो हलब जो शहरा उते का अड़ी शे पकी हुजे जे जी खुशबू अची रही आ तू इते बाग में वेहु मां बनी न हलब जे शहर मां दिसा तो जे का बिशे नहीं पकी आ जे जी खुशबू आ मां वठी तो अचा न्याणी चवे थी बाबा मां ना पीन हा मां बाग जी रखवाली कीं कया पी तो चवे बचड़ी खजन जो बागा खुशा तो बागा इन बाग में हलदी भी रह जा अल अमीन अल अमीन वल हफीज वल हफीज या बोली भी बोली दी रह जा जे को चोर नी दो उनके केड़ी खबर त तू ना पीना तुजा आवाज बुधी करे चोर के पक थींदी त मालिक जागन था मोटी वींदा हाजुर मुजा बाबा न्याणी बाग जे अंदर घुमी रही आ अबो हलब जे शहर मां कुछ वठण जे ला वयो आ अल्लाह जे कुदरत जो अजीब निजाम आ ओडा मुझे इमाम अली मकाम जो काफिलो भी बाग तमाम तवीला कहता उन बाग जे कुंड जे अंदर यजीदी जाल
ظالمن کے جدے بخ تپایو تمام اہل بیت جا سر مجھے محبوب مصطفی جے بچڑن جے عاشقن جا سر زمین تے باغ جے کنڈ میں رکھی کرے امام علی مقام جو نیزے مبارک تے سر متھے آ او کھچے جے تھوڑا سا ٹیک دے حلب جے شہر دے تھا ونجن کچھ کھائن پین لا تھا ونجن اوہا نیانی باغ میں اعلان کندی تھی ونجے ہو اوڈوں تھی ونجے جنہوں خوشبو اچھی رہی آ اکھن کھانا بینا اچانک کنتے آواز پیو محسوس تھو تک جو آواز آ جنہ کہہ رہی سا کن دے تا آواز پیو اچھے یاسین والقرآن الحکیم انک لمن المرسلین علی صراط مستقیم نیانی جے کنن تے آواز آیو دل میں خیال کہیں عربی زبان وارا ہویا دل میں خیال کہیں عجیب چورا ہوڈا اللہ جو قرآن پڑھی رہیو اللہ جے آخری نبی جو اسم وٹھی رہیو ہوڈا سا جے باغ جی چوری کرے رہیو ان آواز جے زور تے اوہا نیانی ودھن شروع تھی کرے ودھی کرے آواز نہیں تھی کرے چوے او چورا عجیب تو چورا ہکڑے پاسے رب جو قرآن تو پڑھی ہکڑے پاسے اسا جے باغ جی چوری تو کری ان یہ چی بس کہو ہونا سر حسین ما آواز آئے انما یرید اللہ لیذہب عنکم الرجس اہل البیت ویطہرکم تطہیرا زبان سا ان نابین کے میسج نہیں رہوا او چور سمجھن واری اسا چور نہ ہو اسا تا اوہے پاک ہو جن جے بھر میں پلیتی جو تصور بھی خدا ختم کرے چھڑیو پر اہڑا تا پاک ہو جو جیسا اسا لو لائیں دا ہو ان کے بھی پاک بنائے چھڑی دا ہو سبحان اللہ دیانی جے کنن تے آواز پیو جستجو ودی خوشبو ودھندی تھی اچے نیانی نابی نہ ہون جے باوجود آواز جے قریب تھیندی تھی ونجے جے دی مل محسوس کئیں تما آواز جے بالکل قریب آئیں ہتھڑا ہی کئیں اوہ نیزے میں جے کاہے ٹھوں کاٹھی لگل ہوئی جنہ انہ کاٹھڑی تے انہ نیانی جو ہتھ لگو داہ کرے جے او مجا بے نیاز مولا سبحان اللہ او مجا سنا کریم رب او مجا بے نیاز رب ہن کاٹھی میں کہڑو تجھو راز رکھلا جے مہے دو سنو قرآن جو آواز اچھی رہو سبحان اللہ او مجا مولا او مجا مولا اج جے کدے مکھے اکھڑیوں ہو جنہا تا انہ کاٹھی جو دیدار کیا جے کا تجھے سنے نبی جو قرآن پڑھی رہی سبحان اللہ انہ نیانی نابین نیانی دعا گھری رہی انہ سر حسین ما آوازی دعا پانجا ہتھڑا تا متھے کر انہ عرفہ راسک انہ سر مبارک کھیت متھے کر نیانی جو ہتھڑا متھے کیا جنہ انہ نیانی جے ہتھڑے تے پیو رب ما یکدم کھڑی ہی جو کہے جیہ جو اک کھے لگل دو ویو اک چونی جو چند تھی ویو سبحان اللہ جیہ جو اک میں نور ملیو جے کا امر جے پیٹا نہ بین نکتل ہوئی جیہ جو نور ملیو ہی جو نہارے تا چونی جے چند کا ودی کا دل پر قرآن پڑھی رہو خون مبارک
जो बियो कतरो हथ में खणी करे अख ते जो लगाए जरे भी अख मिली एकदम सिर मुबारक के खणी सीने सा लाई दिया हणे सीने सा लाए चुमदी चुमदी हल बडे टोड़े थी ओ मुजा बाबा न्याणी ताहू कंदी थी वने होना जो अपे कुछ सामान वठी हल बजे शहर मान तो डिठे त मुजी नाबीन न्याणी ताहू कंदी थी अचे सामान के उछला चे ओ मुजी अकेलड़ी न्याणी ओ मुजी लाडली न्याणी दौड़ते नाच तू नाबीन है मता किरी पमी तो के धक लगे हथ में छा थयो थे न्याणी ताह करे चवे थी बाबा हाणे मुखे नाबीन नचो हाणे त मुखे हिन जवान जे सदके ओ नूर मिलियो आ जो तू त फर्श ते दिसी रहियो आ मां अर्श जा मलाइक भी दिसी रही आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अहिड़ी जिंदगी अल्लाह जे रज़ा वारन जवान खे मिली आ जो जिता वींदा था वञन उता भी दुनिया खे बरकतूं वंडींदा था वञन सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्त अज़ीज़ काल तमामु लंबी आहे मुख़्तसिर कयां राति गुज़री वई आहे घणी अबे ऐं उन न्याणीअ इमाम आली मक़ाम जे सिर मुबारक खे चुमियूं ॾियणु शुरू कयूं सीने सां साधणु शुरू कयो उहो पली त मोटिया पंहिंजो मक़सदु पूरो करे मुंहिंजा दोस्त उन्हनि खे चयो हिकिड़ी राति असांखे सिर ॾियो ॻाल्हि खुटायां मुकाईंदे मुकाईंदे उन्हनि पैसनि में जेतिरे में तइ कयो उन्हनि सॼी राति वेही करे इमाम आली मक़ाम जे सिर मुबारक खे चुमियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह कंहिंजो नसीब किथे पियो खुले सुभान अल्लाह इहो कंहिंजी कुदरत आहे चओ मुंहिंजे खुदा जी कुदरत मुसलमान गौर कर मुंहिंजो अल्लाह हो जॾहिं ॾींदो आहे त माने खे ख़बर ई कान हूंदी आहे जी जल अमर जे पेट जा वल नाबीन उनखे मुंहिंजे दिल पर हुसैन जे पाक खून जे सदके में नूर मिलणो आहे उनखे त ख़बर नाबीन खे नाहे मगर मुंहिंजे रब खां काई गुझाई कान्हे का सुभान अल्लाह त पोइ तूं बि यकीन ॼाण त ही अॼु फ़क़ीर ख़ैर महमद जो प्रोग्राम तोखे असांखे ख़बर नाहे मगर ईमान त कंहिंजे बख़्शिश जो ज़रियो ज़रूरु बनियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सॼी राति सिरे हुसैन खे सीने सां लाइ चुमियूं ॾेई करे सुबुह ते चवंदा न काफ़िले जो अमीर केरु आहे जॾहिं काफ़िले जे अमीर ते जो नज़र पई त हथनि में हथ कढियूं पेरनि में ॾंडा ॿेड़ियूं हथनि में हथ कढियूं पेरनि में ॾंडा ॿेड़ियूं काफ़िले जो अमीर आहे हीअं जो निहारीन त ईअं जी हिकिड़ो पबर शेर वांगुरु हिकिड़ो मुंहं में रौनक ऐं चमक हूंदी आहे ईअं रोब ऐं ताब सां मुंहिंजो सुहिणो इमाम ज़ैन العابدین निहारे रहियो आहे हे माउ धीउ ऐं पीउ ॿई मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सिरे हुसैन मुबारक मां जेको खून लॻल आहे उहे हथड़ा पंहिंजे मुंहं खे हणंदा था अचनि यज़ीदनि खे त हुननि अशरफ़ ॾिनियूं सभु कुझु ॾिनो मुंहिंजे दिलबर इमाम ज़ैन العابدین जे क़दमनि में किरी चवनि था सुहिणा हिन खां पोइ कहिड़ो मौक़ो मिलंदो अॼु कलमो पढ़ा त हुन महबूब जा उमती थियो सुभाणे जी पार सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुसलमान कंहिंजो वस नाहे मालिकनि जी मर्ज़ी आहे जंहिंखे घुरनि करबला जे मैदान में न घुरियूं अंधनि ॾिठो पोइ बि ख़ुदा अखियूं खसे वरितियूं ऐं जिनखे वंड मिली रहियो आहे त नाबीननि खे नूर मिलंदो थो अॻियां मका में हरान आयो हिकिड़ी ॿी ॻाल्हि करे वठां मकामे हल बजे अॻियां मकामे हरान आयो आहे जॾहिं मकामे हरान ते अञा काफ़िलो कोन पहुतो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उते बि हिकु औरत यहूदियाणी आहे तमामु किसा त ॿुध जन खे रस्ते में कुर्ब थो मिले मुस्लमाननि जा अलॻि किसा आहिनि लेकिन तारीख़ नान मुस्लमान खे अॻिते आंदो आहे त दुनिया खे ख़बर पवे अहल पैत जे आशिकनि खे ख़बर पवे त आले रसूल जी उहा ॿेड़ी आहे जंहिंजे लाइ मदीने जे मीर फरमायो मुझे मुस्तमा मुझे मां मुस्तफ़ा ऐलान थो कयां मुझे बचड़नि जी उहा ॿेड़ी आहे जंहिंजो मिसाल नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ीअ वारो आहे जेको चढ़ंदो उहो बचंदो जेको भॼंदो उहो ग़र्क़ थींदो सुभान अल्लाह तवील वञण जे बजाए मां थोरो अॻिते हलां
امام زین العابدین جے سربراہی میں قافلو ہلی رہیو اگیا ایکڑی یہودیانی عورتا بچڑے کے اچانک رات جی ڈاڈی تکلیف تھیا بچڑے جی تکلیف لہن جو نالو نتی وٹے جوان نیاڑی پہنجے بچے وٹے بیہارے چوی تھی بچڑی بی ایہو رستو ان رستے سا قافلا ایدا ویدا ہن اج ما سویل ونی بیہاں تھی من کو قافلو اچے من قافلے میں کو حکیم ہوجے من کو دوا وارو ہوجے من کو نیک دعا وارو ہوجے من کا دوا ملے یا دعا ملے مجھے بچڑے جی زندگی بچی پوے بھیڑ پاجے بھاجے متھا ویٹھیا ماں ونی رستو روکیو کچھ گھڑیوں گزروں سے نور سا بھرپور قافلو اچی رہیو سبحان اللہ قافلو تا اٹھن جے اگھاڑن پٹھن تے سوارا مگر ان قافلے جو کنیکشن عرش مولا سا گڈھیو پیو نور جے برسات برسی رہی گال کے سوڑو کرے ہلا او مجا مسلمان با جیئے جو قافلو پوتو اگیا کھولی ہوئو ابن زیاد وغیرہ وغیرہ بدماش انہاں کا پوچھو تہی کہ جو قافلو آ چھو باغن جو قافلو آ اوہا قرآنی نہارے چوے تھی تب باغی ای وری نور جی برسات یہ تھی نتو سکے سبحان اللہ بھلا جد کے تو باغی تھا چو انہن جو اگوان کے راست امام زین العابدین نے آنگر کھیو چیت مکے کچھ گھڑیوں ایہو جوان کھپے انہن چیو دسا کے کہڑی شور دیا تو کے رہے انہن چیو ہیترا پیسا وٹو ہیترا پیسا وٹو انہ جوان کے اجازت دیو چی ونی پوچھیا امام سون جے بھر میں بھی دی چوے تا بچڑو مجھو ڈاٹو بیمارا بچن جو آسرو کونے نوجوان دل مجھے منے تھی تو جے جسم جو کنیکشن عرص سا ملیو پیو جے کنے حلیب پیر مجھے بچڑے جے متھا اتھڑا کھڑی دعا گھر دے مجھے دل تھی چوے مجھو بچڑو چمو بھلو تھی سبحان اللہ سبحان امام زین العابدین سخیہ سخیہ جو بچڑو سخیہ سخیہ جو بچڑو سخیہ ان قرآنی جی گال قبول کن تھا بیڑی پیرن میں ننڈا بیڑی ہتھن میں زنجیروں آستے آستے جنہ من کرن پان انیا ان گھر وٹ کون پودا نیانی تاہوں گندی ڈوڑ دی اے اممہ کہیں کھے وٹھو تھی اچھی بچہ ہک حکیم کھے وٹھو تھی اچھا اممہ ہانے حکیم کھے موٹا پوئتے ضرورت کانے ادا ویو اما ادا دلا کے پیارو تھی ویو ایڈی دیر کئی تھی اوہا قرآنی روئی چوی تھی بچہ تو کھے اجازتا مجھو بچڑو رب کے پیارو تھی ویو امام زین العابدین نہارے فرمایو او قرآنی او قرآنی اساں جانے بھی دا ہوں انکے کنہ بھی نامراد مجھو رب کو نکدو سبحان اللہ تجھو بچڑو ویو انیا وقت کو نہ ویو حلو تسہی جنہ امام زین العابدین یہ فرمایو قرآنی نہار چوے تھی بچڑا مکے اترو تبودھا تجھو گھڑے خاندان ساتھ لکا امام زین العابدین فرمایو ما حسین جو بچڑو ہاں انہ حسین جو جن جو بابو علیہ انہ حسین جو جن جو نانو امام الانبیاء محمد الرسول اللہ یہودیانی عورت خوش تھی کرے چھے او سنا پوتا مجھا چاری ہتھ گیہ میں مجھے امام الانبیاء کھے مجھا دوست ڈٹے کنے جلد آن جی کوشش کر دیا امام الانبیاء جے سونے شہزادے امام زین العابدین فرمایو قرآنی پرے تھی کپڑو متھے کھڑی پاڑ فرمائیو بچہ دیر چھو تو کری اتھی چھو نہ تھو سبحان اللہ اتنی چمڑ جی دیر ہوئی او نوجوان اتھی ویٹھو مجھا دوست سجے پاڑے جا منو گد تھی ویا امام زین العابدین دل بھر جے قدمن میں کری سپنی کلموں پڑی مسلمان تھی ویا سبحان اللہ سبحان اللہ
मुझे महबूब जे बचण जो ओ काफिलो आ जो जिथा हलंदो थो वने उता फैज वंडी दो थो वने महबूब मुस्तफा जे इश्क जो लोलियो जिक्र जो लोलियो मुझे महबूब मुस्तफा जे रहमत लिल आलमीन वारियो जेके रहमत जो लोलियो हन मुझे महबूब जा बचड़ा वंडीदा था वजन लेकिन मुजा दोस्त घर त खोड़ होया माणू त खोड़ होया पर जन के मुझे खुदा घुरियो कहन कह बहाने सा उनन के वडड़ो मिली वयो त मुसलमान अज भी तू यकीन पहले समझी करे दिन में इहो पक्को ख्याल कर त अज भी ये जेका महफिल मुनाकिद थिया इन महफिल जो भी यकीन रखो न को राज आ जे में एकड़ो राज इहो भी आहे त मुजो रब राजी थियो आ तदह तोखे ही जिक्र जी रब महफिल नसीब फरमाई सुभान अल्लाह सुभान।